कुछ क्षण के पश्चात मस्त एकदम तैयार हो जाही। थोड़ा बप्पा जी गाड़ी में चढ़त हे, अभी देख सकत हा। हेलो जी, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो स्वागत है फिर से एक ठन नया ब्लॉग में। आशा करता मस्त होइए और मैं भी ठीक, आप मन के मया दुलार से। तो संगवारी हो, आप सब ला गणेश चतुर्थी के हार्दिक शुभकामनाएं, बधाई। तो संगवारी हो, कुछ क्षण के पश्चात गणेश जी के आगमन होने वाला है सबके पारा मोहल्ला घर में। उसी प्रकार हमारे पिछले वर्ष की तरह इस बार भी बाजार चौक मेरा गणेश जी के विराजमान होने वाला है। संगवारी हो, लगे रहा ब्लॉग में, अभी चस्त तैयारी चलत है, ओकर बाद गणेश जी आगमन होही। तो लगे रहा ब्लॉग में, चला मिलथन ओ डहन। हे बाजार और मस्त हमर पारा के देख सकत ह पंडाल सजत है, कुछ इस प्रकार अभी सजे के चालू हो चुके हैं और अभी लइका मस्त भिड़े हावे, देख सकत ह। टुक टुक जय गणेश बोल, टुक टुक जय गणेश बोल। जय गणेश। अभी तैयारी के लिए पूरा भैया मन लगे हैं, देख सकत ह। जय गणेश बोलो। जय गणेश। कान्हा भैया दिखावा करत हे, कहत रहे छोड़ा। अच्छा काम करत हे, करत करत। अभी जय गणेश कही ना। जय हिंद। जय गणेश। अभी मस्त तैयारी वारी चलत हे और कुछ क्षण के पश्चात गणेश जी के आगमन होही मस्त। जय गणेश कही ना, हेलो कइसे कहस? त 2 hours later. ए बार के थीम कुछ इस प्रकार होने वाला है और अध्यक्ष महोदय से कुछ पूछते हैं। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल किस प्रकार की हो रही? तब ये देखा पहाड़ बनत हे पोनी से मस्त वाला और कुछ यूनिक तरीका से लाइक बनने वाला है, जो कि पूरा कंप्लीट है, ओकर बाद तुम्हारा मस्त वाला पता चलही। बोल जय गणेश। ए, ए, मत ना, ए, तो वीडियो में आ गया, मत बोलूंगा भाई। कुछ क्षण के पश्चात मस्त एकदम तैयार हो जाही, थोड़ा सा वो चीज देख सकत हा नामदेव भैया द्वारा एकदम ओके होते जात हे। ठीक है। कतका टाइम में रेडी हो जाही? 1 घंटा ही लागे, पूरा चपचपवा वाला काम चलत हे। ये रात के 10:30 बज चुके हैं और मस्त तोरन वोरन लगा देख सकत हा। और बंसी भैया इधर, ए कान्हा एती देख रे, हेलो करो हेलो। और दुर्गेश भैया भी फुल जोरों शोरों से लगे हैं काम में। जय गणेश बोलो, जय गणेश। जय गणेश। जय गणेश। तो युवा के, सॉरी, युवा समिति द्वारा भव्य गणेश उत्सव मनाया जा रहा है, तो कुछ कुछ बोलिए आप दो शब्द। मैं अध्यक्ष जी से बोलने की असीम कृपा करूंगा। हाँ, अनुरोध करता हूँ, अध्यक्ष बोलिए एक दो शब्द। जय श्री गणेश। जय श्री गणेश। अब नहीं कछु कहा, कहा, ठीक है। 2 hours later. खबर है भैया हो, पोनी के पहाड़ बन गए एकदम ओके वाला। अब एती बाबू सोल के कछु कहीं बनत हे, राम कहीं काय बनत राम? त्रिशूल। झुलवा बनत। झुलवा बनाते हैं ये लोग, कहाँ से आते हैं ये? काय बनत दुर्गेश भैया? त्रिशूल। अउ एती तोस नांगे पूरा। हाँ। पोस। कैसे बन रहा है तिरंगा वाला? तिरंगा वाला भैया? तिरंगा है। तिरंगा लहराएंगे। पूरा पंडाल सज चुके हैं और रतिया हो चुके हैं। पूरा, पूरा मन काम काचर सब बैठे हैं, देख सकत है, टाइम पास करत है जगह। करण काय कहत तोला राम? काय कहत? मैं देख बहुत खुश हूँ। हाँ। गणेश बप्पा आ रहे हैं। गणेश बप्पा की जय बोल। बोल जय बप्पा की। जय हिंद। जय हिंद। गणेश बैठे साला। जय भारत, जय छिपिया छत्तीसगढ़। एक बार और बोल। तो संगवारी हो, आज है 27 तारीख, गणेश चतुर्थी के शुभ दिन और लगभग कल का ब्लॉग आज मतलब कंटिन्यू करत हवा। तो चलो संगवारी हो, मैं सुबह से गए नहीं तो फिलहाल अभी शाम हो चुके हैं और पूजा वूजा भी हो चुके हैं लगभग और गणेश जी के आगमन हो गए हैं। तो और कहाँ कहाँ के आगमन बचे हैं तो चलो दिखाथन, लगे रहा तुम ब्लॉग में, चलो कंटिन्यू करथन। संगवारी हो, अभी आ गए ना बाजार चौक के गणपति बप्पा विराजमान हो चुके हैं, आगमन हो चुके हैं और कुछ क्षण के पश्चात तुमन ला मस्त अभी पेंडा रोड के मस्त वाला गणेश जी के आगमन होने वाला है, तो ओकर लिए मस्त ढोल वोल रही और साथ ही का का होही तेला पता चल जाही, तो तुमन लगे रहा ब्लॉग में। तो संगवारी हो, बाजार चौक के बाद सीधा आ गए ना अभी पेंडावन रोड ललित मन के घर के पास और ये देख के पंडाल कुछ इस प्रकार से देख सकत हा और कुछ क्षण के पश्चात गणेश जी आने वाला है और अभी ढोल वोल आज मस्त गाड़ी रेडी हो चुके हैं, तो के जल्दी से चलबो सब झन मस्त। बप्पा जी गाड़ी में चढ़त हे, अभी देख सकत हा। संगवारी हो, देख सकत हा, गणेश जी गाड़ी में चढ़ चुके हैं और अभी बहुत जल्द पंडाल के पास पहुंचही, पूरा जोर शोर के साथ, फटाका के साथ। ए दादा, भाग लग, भाग। गणेश भगवान की, गणपति बप्पा। चलो संगवारी हो, जल्दी से पंडाल के पास चलते हैं, मस्त। देख सकत हा, फुल जश्न के साथ गणेश जी के आगमन होत हावे। कुछ इस गणेश जी उतरा, देख सकत हा, आगमन हो गए गणेश जी के पंडाल में। कुछ इस प्रकार। गणपति बप्पा। गजानन स्वामी की जय। महाराज की जय। वाहन की जय। अभी अभी आगेन हमन अपन पारा मोहल्ला में और ओती के गणेश जी आगमन हो चुकिस हे और अभी कुछ टाइम के बाद आरती होने वाला है। लोकतति सदेवता, बाहर खड़े सब अर्ज करे। तो गणेश जी की आरती संपन्न हो चुके हे और अभी मस्त प्रसाद वितरण होथे, देख सकत हा जगह दे, सब श्रद्धालु मन प्रसाद लेत हावे दे। जय गणेश। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।